आएंगे तू पढ़े पर ध्यान देंगे कि खाली लड़का के चक्कर में रही? तू ऐसन बोला ही ना मैवा कि सोचे पर रहो हमरा। अगर लड़का लड़की के चक्कर में रहो करबो तो तोरा को बता देबो। एकरा मतलब तू छोड़ा छोड़ी वाला काम कर रही ना? हमर बेटिया के झूठ झूठ के तोनी मिल के फसाइले हही। तू का वहा कोची चाची हमरा जानत नहीं ये छनिया ई छोड़ लव लेटर भेज को तोर बेटे के पुष्पा नाम होने। हाँ हाँ तो ओकरे नाम से लव लेटर फेंको दुहरिया पर हमार पकड़ ले लियो हमर बेटो पकड़ को समझा मैं हमरो मेहरू पे उल्टा सीधा बोल ले लाइन मारा हम मेहरू पर ही चले कोई लड़की ना मिल ले ते करते करते लाइन मार ले चले थो। और बाजी हमरो कह लो लेकिन नाम ना बतावा लो। ये रे रोशन उ लड़की हमरा बड़ी बढ़िया लागो हो। तो कोची कहीं सेटिंग करवा दिया? करवा दे। तो मौगानियन कोची कराई पे? हम मौगनियन करती तू छक्कानियन करे थी। खर्चा तू करवाही ना तो एगो उपाय बतेबा। ठीक हो चल तोरा सिंघाड़ा खिलाओ 20 रुपये रख लियो। हाँ ना देखी तोरा सिंघाड़ा ले ले बैठ। ले खा के बताई तो कैसन लगा हो? लाओ ना थोड़ा देखा है ये खा के। काम भाई जो खराब लगा खाए में। है खराब कैसे लगते ले खाई ने लेखो। हमने कहबो आ खोने बे तू कहां से लाइन रे? अरे ले लिए दुकानिया में से। तो इतना खराब कैसे लगे था? खराब कैसे लगे थे बताइया? बात ऐसा हो ने कि सिंघाड़ा वाला लाई था लियो ने ये गिर गुलाल कुतवा के एक्टिंग बापा। तू हमरा के अरे का करिए बन के पैसा ना हला वही हला तोरा खिलाना तो भी जरूरी हला। तेरा बहन के पूरा ना लेटिंग पर ए भाई तो यही ना मिल। अरे कोची होलो रे अब कुछ तो खा ही रे नहीं नहीं यार चल बैठ तू बैठ। देखो कहे ना काले के ले खाए। खोने बे गिर कोची करा नहीं ऐसे कौन खाए बे? लइकन ने बाड़ी चलाते तम नुका के खाई थलु। खियाओ ना रे। खोने तो हानिए ल तम लाइवे के लिए। कैसे तो लगा हा लगते ना बे बेंच गिर गलल कुतवा के लाइटिंग वापरता। रे साला क्या बहन तोरा मारा सब मारा ते को जी फ्री वाला खाई तो ही अंग्रेजी करते। वे तो बहन जो कहीं गुआ पकड़ मैं। अरे छवा रे कुछ कर यार साथे रे। ए देखी ना तो मिल गेला। मिल जा है कि तू चलावे या ठामा साला जानी नहीं के नहीं सब चोर चुहातीन। हाय ता हाय हाय ता हाय अबरी से तोरा देख ले लियो के साथे साला मार के चमड़े खींच लेबो। हाय ता हाय साला के गांजा सिगरेट पियाती रे। हाय ता हाय। ओह नो ले तू ऐसन करे नहीं बाजी दम लागे ना कि तू एकनी के बाप है हमर बाप है नहीं। जब जब बेटा एकरा साथे मिलवाही जब जब पीटे वही चलना घरे। बेंच तोरे बेटवा ना हुआ हमनी साथे। तोरे बेटा तू बड़े सुधरल हई सब साला हमर गांव के लड़कन सब बिगाड़ ले है तू साला बेकार बाप माई के बात मानता है रे तोनी। बेटवा के सिंघाड़ा लेके दे तू हमनी ले रही जो आधा खाओ। हां तोनी ने बड़का ठोंगवा रख ले ही 2 रुपया 5 रुपया कैसे चोरी चमारी करके साला खा पिया ही। अब बहन समोसा तू दूसरा खिला रहा है। तोरा चोराइलियो जे बोल खाई मारो बहन चे मुंहवा फाड़ जी तोरे बनुसरा वाला बहन बलजोरी बोला ही। तोरा कोची कहलियो जॉय ना पारही। जे जाय ना पड़ी देखे ना रे बेटा कितना चिकन है जे बकरी चरा जाई जे बंज बकरी से का करे जे हमरा ना पता हमरा छुप हा। तोर बेटवा ना मारा रुखे चाची के बेटिया पर लाइन जे कहथी। अरे लड़की और बकरी में बड़ी अंतर है मारा दे ना मारा। तू देखानी है। अरे मोगो बहन चे तो बलजोबरी बोला है बलजोबरी। बहन चो लइकवन देख के सना के मारे भाई बड़का से फिर निकालिए फाजी तो बहन चो सोखी बहन अगर मैं रुकी का आयो अपन बापा के जा बहन चो जरा बहन चो पुलिस थाना कर लो कर लिए बहन चो बाप भाई के जरा बुला लिए। गाड़ियां फाजी तो बड़कन साथे भीड़ में। फिर मारो बहन के गेना हिया से। ओइसे कोची देखाई घासिया ना चराल जा। हां हुर्दवा ना मुंह में घाव हो जीता। ओह नो आई जे बैठल रोडवा में हमरो करिया कहले अपने तो करिया हइए है। दाम चल दे उधर दाम एखनी चिकन मुंह हो गेलखिन ने। चोक्कर चाहे चोक्कर। हाँ जा ना जा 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 जा। तेरा बहन के इतना बढ़िया बढ़िया घास है तो ना लौका है। अरे रोसाने का मायवा के देखनी रे। हाँ इन्हें रख लिया ले। गंदा बहुत को चीज सिखावाई। गंदा बात को एकरे मायवा के देख ले चलाइए। हाँ मेरा भूख लागल रे मैं मोए थे जब मैं खोज थे कने गेल ना देखनी के। हम ना जानो एकर मायवा के नहीं गेलो ऐसे। लगा चाल के घरे की। अरे बेटा हम जानत नहीं है रे काहे ला खोए थाई एकर मायवा कैसे। जो जो ओने गेलो कोलवा देने जो जो। बहिन चो कहने कने से चला हुआ ये तोरा से बोले थिया जो बोला ही हमरा से तीन तीन बोल में न से तो तोर महारो के पटा लेबो। तेरी बेटी चोद मारबो बहिन चे भानुसरा वाला की बहिन चो मारिए जमाई अति से तू। हमर मेहरवा के राखमी रे भानुसरा वाला इतना औकात हौ रे टावर में पावर हौ रे। तो है ना तेरी बहिन के ई छौड़ा के तो हम बहिन जो मौका समझा लिया ई जरूर बहिन जो हमें हर ऊपर गलत नजर रखता होगा ई लड़का बहिन जो कहनो ही गलत नजर डाल के बहिन जो मेहरू पे हमला कर देगा ई को बहन जो मेहरू के भेजे पड़ेगा नहीं यार। अरे यार एकरा में तो रिचार्जे ना है। हाँ जानू बोल रहे हैं ने जितना जल्दी हो सके बोरिया बिस्तारा बांध के तुम निकल जाओ। नहीं नहीं ऐसा कोई बात नहीं है यहाँ दो चार को बहुत लफू लेकर आ गया है गाँव में तुम्हारे लिए ठीक नहीं होगा। चल जाओ ना नहीं यार कोई दिक्कत नहीं है हम आते रहेंगे टाइम टाइम से। हाँ, चल जाओ 2 महीना खातिर ठीक है। हाँ कहले मारू के नहीं यार भेजा देनी। तेरा बेटी के चेहरे आएंगे तू पढ़े पर ध्यान देंगे कि खाली लड़का के चक्कर में रहे ही। तू ऐसन बोला ही ना मैवा कि सोचे पर रहो हमरा अगर लड़का लड़की के चक्कर में रहबो करबो तो तोरा के बता देबो। एकरा मतलब तू छोड़ा छोड़ी वाला काम कर रही ना हम अपन पढ़े पर ध्यान दिए कि यही सब पे ध्यान देबे छोड़ा छोड़िन पर। हाँ बेटा पढ़ लिखे पर ध्यान दे ई जे गौवा समाज में सब ऊंच नीच बोला हथु ना ओखनी के एकदम मुंह में करखा पोत दी है। तू टेंशन ना ले मैवा मेडल ला के झोला भर दो झोला। हाँ बेटा कुछ कर ले एक तो बाप नहा ऊपरे से गोईठा बेच बेच के पढ़ावा ही देखे थे हमनी के का स्थिति है उसे बड़ी गरीबी स्थिति हो हमनी के कुछ कर ले जिंदगी में। हाँ मैं यही ला तो पढ़ रही इतना। ये छौड़ी बड़ी सुंदर लगा जाइए रोशन के काहे कि कैसे ओरा से सेटिंग करवा दे रे सिंघाड़ा खिलाए वो होटल में जाके। ये रे रोशन वो छौड़ी से सेटिंग करवा देने रे। तू तो गद्दार निकलना रे लैटरिन वाला समोसा खिला देना हमरा तू। ए अबरी पैसा रहा तो नहीं तो तोरो होटल में ले जाके खिलाइबो बताओ ने ओरा कैसे पटाइया। होटल वाला बात बोलना है तो एगो उपाय बताइया। बताओ ने। ओरा लाभ लेटर दे दे दे। वो कची होवा है रे? लाभ लेटरवा में लिख दे ही ना कि हम तुमसे प्यार करते हैं ठीक है और दुहरिया पे जाके फेंक दिए। ए हमरा बड़ी डर लगा हो रे साथे चलिया ने तू हूं। देख भाई हमार लड़की के मैटर हमार गांड फट जा। पहले तोरा बोल थी बात हम तोरा कहमा तो सब कुछ हम तोरा बता दो लेकिन जाएबो ना साथे। अरे हमरो गांड फटा के ले जाए मेरे चलिया ने साथे दोस्त नहीं हमार। दोस्त तो तोर हइये हुई लेकिन हमर ना जो भाई तोरा तोरा ना पटावेला। हां ए पटावेला तो तू ही ना कहनी हाल की सेटिंग करवा देबा तो हम बताइए देली उपाया तोरा जो ने फेंक देने सेटिंग हो जीता ना रे चलने पर तो चलने हम ना जीवो यार चलने बे दूगो समोसा ज्यादा खिलाए ता। अच्छा ठीक है चल। खाइनेंगे कि भूख ले जाएंगे? हाँ खा ले लिया। ठीक हो तो जो। और काहे थले ना मैवा मास्टरवा पैसा मांगे थला। जो ना गोइठवा बेचबो तो दे देबो, अभी पैसवा ना हो। तो बोले थलो कि तुम्हारा महीना फिक्स हो गया तो कहिए तुम मम्मी पैसा देगी। बोलिया ही ना 2-4 दिन में देते थून। ठीक हो बोल के देखियो। ठीक हो, बढ़िया से जाइए। अच्छा ठीक। सब लिख देनी एकरा में? हाँ लिख दिलिए। देख रे बेटा तोरा पे नाज हमरा रे, बड़ी प्यार से तोरा समझावा रे। देख इतना संपत्ति बनैले यो रे, तोरे पे ने हाव साहब। वो सब लफन जो है ना रहल कार, ये सब लड़की बाजी करा थी समझ नी, ये सब बुढ़ल तो हैया तू ना अपने साला तोरो लेके बीच जीता तू। ये कुछ बजे नहीं कोची है रे। ले पकड़ा ओकरे से रह जा या जात रहो ना तो आओ ना बुला ले तो रुक जाइए। ओ अच्छा चल कोची दे देनी रे। चले कुछ गिरल हला। तेरी बेटी के चोदो दिल बनावे ले रे, देखी तोरा ई बाजी लव लेटर हा। लव लेटर है रे? हाँ बाजी। पढ़ के सुनाही तो कोची कोची लिखल है। ये पहले लिखल ना I love you, मैं 3 फीटवा पुष्पा तुमसे बहुत प्यार करता हूँ, I love you उर्फ भनुसरा के बेटवा। तेरा बही चले उछौड़े बहन जो धधाइले बहन जहाँ दुहरिया पर फेंक दे के लव लेटर कैसे तब औरतिया के भेज दिले नैहर बापा। ना तो बहन जो का चाल चले थले से बहन हमरा पता है बापा। मारल जही छोड़ा बाजी। मरल जही ना। हां दम हुई ये है। हां बहन जो धधाइल बहन चाहे तोही सर तोहनी के जवानी उफान मारे था ठहार बहन जो तोहनी के जो प्लानिंग कैले ही ना बेटा तोहनी के फेरा में लगाई हम। एम बाजी ते यहाँ काल फेंके था? अरे फेंके था तो लड़की ठमा उड़िया के चलैले है। देखी तो बेचारा कितना हमरा से प्यार कर रहा है, लव लेटर भेज के जो ओकर दुआरिया पे चल गेले। बेचारा हमारे प्यार में कितना पागल है, जाके बोले पड़ते। अजय खानी के चक्का में रहा है। चल धराई आऊ कहता धराई बेस तारी तूरा घरे तोरा ना जाइला। तू ही सब ई तू दे दे हमरा। ठीक घरे तूरा मिले खाली छौड़ा। आए रे चिठिया फेंका लियल तोरा पढ़े आवा हा पाल लेल को होत। तोरा नियन बकरी चरवा है ऊ एना पढ़ को ट्यूशन जा है ट्यूशन। हां पाल लेल को त कोई ने बहन एक्सेप्ट कर रहो कि ना। अब देख बप्पा चल ना रोड देने से घूम के चा। ठीक हो जा। आवे के टाइम हो गेलो त करे ही रास्ता ये सावित होता। चाली ने देखी ने काने मिल ना जाओ। वही छावड़ी हो का? हां अरे आवे था। काहे लावे थे रे में डर लगे तो पप्पा मारो ना दे। हां रे कानी बहन जो गलत संभाल गेलो। अच्छा वो चिठिया तू फेंकनी है? हाँ। तो हम कहे थलियो ना I love you. अबे I love you के मतलब समाज में ना हो रे बकरी चरवा। चोला तोरा से प्यार कर रहा। I love you to. हमसे सही प्यार कर रही। तो तोरा मजाक लगे था। हमसे शादी करमी ने? हाँ करो काहे ना, तू हमरा से करमी ना? हाँ करबू ना। देखी बड़ी उम्मीद लेके आइलियो ता। पहले तू प्यार मोहब्बत कर लेने, शादिया के बारे में कहेला तू सोच ले रे बकरी चरवा। ई कौन हा? ये हमार लंगोटिया दोस्त है जिगरी यार है का, एक आध गो तोर सहेली ना हावे कर करवा दे ने। ये बेचारा बड़ी मेहनत करके तोरा फंसावेला, चिठिया ही लिख के देल कल जम फेंका लियो है। ए तू फंसावे थनी कि ई फंसावे थले हमरा? हमरा ला चिठिया ही लिख काल की। अच्छा ना मेरा ना अपन सहेलिया से फंसेबो, ई बड़ी पागल नियन कर रहा। ए पागल नियन कोची कर रहा है तो एक आध गो पागल नियन लड़की ना हो रे से करा देही पढ़े जाही। ऊ आगे ना हम मैनिया पर ओरम चाहिए। सुन रे कहे थियो ना कि साहब तू यहीं बतिया ले माही कोई देख ना ले तो जाके चल ना कोनो में आराम से बतियाइया। हां रे भाई तू ठीक है थी। ए चल उन चल कि कावो ना पे सब दिमागवा हमरे देल हो रे बकरी चरवा। चल ने अबे तू कहला आई थी साथे साथे जो ने होने रहा ना कोई आई तो ना तो खाली आवाज दे दी जो हमारी बात करे कुछ पर्सनल मैटर। बहन मौगा पीछे पीछे आ जा। हमरा लागते ना कि तू हमरा प्रपोज कर देनी। गरीब आदमी से कौन प्यार करा? तोरा काहे ना लगे तो? तोरे तोरे ना करलो कि तोर दोस्तवा के कर लियो। वही तो हमरा समाज में ना था कि तू कैसे हमरा प्रपोज कर देनी। जाना ही हम पागल नियन खाली पेनले रहियो कि पहले हम भेड़ी चरावा हलिया। एगो भेड़ी के कीमत जाना ही तू 10,000 पैसा है। अगर उ ला बेच दो तो तोरा ले एक महीना का हम खर्चा उठा लो खाए पिए वाला। अब ना हम बकरी चरावे लगलिया। तब तो बढ़िया आदमी पकड़ैले है। अब हमरा कोई चीज के टेंशन न रहता, बेरा बढ़िया से लूगा। ट्यूशन फी तो हमर मैया को गोइठो न बेचे पड़ता। कोची सोचे था? कुछो ना। अरे छौड़ा बनेसरा वाला कोई आवे थो रे। के कर ला कहीं बाबू। ये पार्क में चल में मिले। चल हियां। हाँ त ले लो पैसा बाडी मानी खर्चा करे तोरा ठीक। हाँ, तो आइसक्रीम में हम खाई लो ज्यादा करके। कुछ खाइया ने एगो भेड़ी मारे तू रुक ना। अरे बेटी चूत, जे हमरा सकवा हलो से पूरा कर देना रे बेटा। ये बहिंचे लौंडियाबाजी के चक्कर में रहता है, इसको साथ हमारा बेटा भी बिगड़ल जा रहा था। आप बहन इधर आ गया, ऐसे इसको नहीं छोड़ेंगे। अरे कौन लड़की के लिए नहीं रे? हाँ? जाइलिए है पढ़े जाए थे जब बात करते लिए। से पढ़े जाए थला कैसे तू बहिंचे रे फंसा ले हां बहिन मगवा हां अगे कहां गया तोर गे? मैं कुछ ना मां रुखिया देवी। अच्छा तू रुखिया देव की बेटी ही? उन्हें बगल में रहने से गए? हाँ। आ गई ऐसे तो कैसे तू एथी होनी के? हाँ मेरे ना फंसे ये हमने फंसा था। ये फंसे के तोरा? हाँ। धर बेटी चौथी आज बहन चेरा जिंदा ना छोड़वा हम बहन ची, एकर बहुत गलत नजर रहा है ऐसा पर। अरे और चिट्ठिया तू ही फेंक लिया रे हमारे घर बगल में रे? हम फेंका लिया अलाउ से तो दोस्त वो ना रहो जे फेंक देगल हमर नाम लिख के। बहन के तोरन ना माल रे आ तू ही नहीं छोड़ी के चक्कर में ही रे आ तोर काय लगा फाटे था कोता। बहन चो बल जोबरी बोले बल जोबरी। अरे तो हम मैं बुला के ला, मैं ना मारो दे, मैं ना मारवा दे तू जल्दी। ना बोला। दे गए तू ऐसे प्यार करेंगे ना ना करेंगे ना। मैं बोला राजकुट बाबा बहन तरीके बहन चल अच्छा नहीं छूट रही है हम तो बिहारू पर लाइन मारता था ही। नंबर बता। 0986543210। चल एती रह कहूँ न जाइला तोनी के। हाँ चाची आवा तोहर बेटिया हियाँ पकड़ाइल हवा आवा। हाँ अहरवा के बगलवा में ना आवा एगो घरवा क्रिकेट वाला ओथी पड़ी हियो आवा एगो लड़का से बतियाइत हलो। ठीक। बहन से छोड़ी माइटर गंभीर करा दिल के बापा। माइटर गंभीर अभी तोरा बहन से कुटी कुटी काट के बहन चिकन चिली नियन फ्राई कर रही तोरा टेंशन ना ले। बहन से 3 फीट के हइये यहाँ लौंडियाबाजी कर रही रे। आ आवे दे कर मायवा के समझावा। ना चाचा छोड़ दे चाचा छोड़ दे चाचा। भैया कौची होले जी कौची होले? ई छोड़ कौची होलो ई तोरे बेटी ना हो। कौची करेंगे? हम कुछ ना कहलो मैया। त एकरा से तो कौची करता हैंगे? छोड़ा हमरा फंसा के यहाँ पे बैठे ला बोलाइल गुआल। तू छोड़ दे चाची हम समझ लिया। ना चाची हमरा लुड़िया के लेल कर रोडो देने जाय थली जे। अरे छवा तू का सोच के से बतियानी कोना में रे? ट्यूशन वाला बात कर थली चाचा। ट्यूशन वाला बात करते नहीं ट्यूशन पढ़ाई तू साला बहन चोरी चमारी का तोरा फुर्सत हो रे ट्यूशन पढ़मी तू। देख नहीं बहन कितना पढ़े वाला लड़की है ई। हां ई तोरा साथ पढ़तो रे। बच्चे गाली हमरे मारती एकर गलती ना ई हमरा से प्यार कराला। हां गे तू एकरा से प्यार करहनी गे? ना मम्मी हम मेरा से प्यार ना करेलु ई छोड़ा प्यार करलो जबरदस्ती हमरा हाथवा पकड़ के ने लइल को मेरा साथ एगो और हलो। हमर बेटिया के झूठ झूठ के तोनी मिल के फसाइले हही। तू का वहां कोची चाची हमरा जानो तो नहीं ये छनिया ई छोड़ा लव लेटर भेज को तोर बेटिया के पुष्पा नाम होने। हां हां तो ओकरे नाम से लव लेटर फेंको दुहरिया पर हमार पकड़ ले लियो हमर बेटो पकड़ को समझा मैं हमरो मेहरू पे उल्टा सीधा बोल ले लाइन मारा हम मेहरू पर ही चले कोई लड़की ना मिल ले ते देकर तेकर पे लाइन मार ले चले थो। और बाजी हमरो कह लेकिन नाम ना बतावा हलो। नहीं चाहिए ऐसे ना सुन तोरा बहन तो धर के साला अरे मैया। आज ही रंग हाथ पकड़ ले बहन से मुंह पोछ ले बहन चप्पलवा करे एकदम पोछा। बहन से दूसरा। बैठ फसैनी रे। छोले चटना मारो दर्द। मारा तो तोरे बेटिया के फसैले आलो, ऐसे लक्षण छुड़ी का। गलत काम कैसे कर रहे हैं सब? ई पढ़े वाला लड़की है, एकरा झूठी बदनाम कर रहे हैं तो नहीं शर्म ना लगा तोरा? ये शर्म कहीं के। ओ मारा मार की बहन मार दो, मार बहन की मार दो।